जोजे, तुम वहाँ क्या कर रहे हो? आखिरकार क्रिसमस आ ही गया और मेरे पास सेंटा क्लॉज को देखने के लिए एक प्लान है और ये कुकीज से शुरू होता है। लेकिन वो तो हर साल आते हैं, पर तुम उन्हें कभी नहीं देख पाए। पर इस बार ये जरूर काम करेगा। देखो, इन कुकीज को सेंटा कभी भी मना नहीं कर सकते। और ये तुम्हें कैसे पता? ये मैंने इस रेसिपी बुक में पढ़ा है। सेंटा क्लॉज की मनपसंद कुकीज। ये बहुत स्वादिष्ट हैं। क्या तुम मेरी मदद करोगे? ध्यान दो, सेंटा क्लॉज जब आएंगे उन्हें भूख लगी होगी और फिर जब वो इन कुकीज को अपनी ओर मुस्कुराते हुए देखेंगे वो खुद को रोक नहीं पाएंगे। हाँ? जब वो इस कुकी को उठाएंगे उससे एक धागा खींचेगा जिससे अलमारी खुल जाएगी, जिससे ये डोमिनोज गिर जाएंगे जो कि प्याज की गुलेल को सक्रिय करेगा। वो उड़कर नट क्रैकर पर लगेगा जो कि गेंद को ऊपर उछालेगा। फिर वो पेड़ की तरफ लुढ़केगी जिससे सब हिलने लगेगा और घंटी बजेगी जिससे मुर्गा उठ जाएगा और गाने लगेगा जिससे मैं उठ जाऊंगा। कमाल का प्लान है ना? क्या तुम्हें लगता है ये काम करेगा? ये गलत नहीं हो सकता। मैंने पूरा साल इसके बारे में सोचा है। सेंटा क्लॉज, अरे तुम तो मेरा क्रिसमस खराब कर दोगे। ये खरगोश यहाँ क्या कर रहा है? तुम तो एक भुक्खड़ हो। तुम सेंटा क्लॉज की कुकीज नहीं खाओगे। जोजे, ओबी, ये क्रिसमस का भाव नहीं है, ऐसा नहीं करते। क्रिसमस का भाव? खरगोश ओबी सेंटा क्लॉज की कुकीज चोरी करके खाना चाहता है। अब तुम कहीं नहीं जा पाओगे। अगर तुम इसी तरह से लड़ते रहोगे तो सेंटा क्लॉज तुम्हें मिलने नहीं आएंगे। हो हो हो, मैरी क्रिसमस! क्या ये काम कर गया? सेंटा, सेंटा! वाव! ओबी को चॉकलेट की फैक्ट्री मिली और मुझे एक गाजर। मैरी क्रिसमस! हाय जोजे, तुम क्या कर रहे हो? मुझे एक किताब मिली जिससे पता चला कि खाने को आकार में कैसे बड़ा करें। बढ़िया है ना? कमाल है, मुझे भी जानना है। क्या मैं देख सकता हूँ? हाँ जरूर। मुझे बस इसे सेब के साथ मिलाना है और अरे वाह, ये काम कर गया। अब मेरे पास है एक तरबूज सेब। बहुत बढ़िया। क्या तुम्हें लगता है कि इसका स्वाद भी वैसा ही होगा? पता लगाने का सिर्फ एक ही तरीका है। कितना स्वादिष्ट है। पूरा सेब खाकर मुझे प्यास लग गई है। मैं पानी पी लेता हूँ।
रुको जोसे, वो पानी नहीं है, वो तो वो क्या है? जोसे, तुम बहुत बड़े हो गए हो। ये तो कमाल है। मैं हमेशा से दानव बनना चाहता था। अब मैं बड़ों वाले फल खाऊंगा। मेरा तरबूज कहाँ है? वो वहां। अरे नहीं, मेरा तरबूज तो अंगूर के आकार का हो गया है। मैं तो इसे चख भी नहीं पाऊंगा। मुझे दानव नहीं बनना। कोई बात नहीं जोसे, जरूर चीजों को छोटी करने की कोई रेसिपी होगी। ये रही। प्लीज जल्दी करो, दानव बनकर मुझे बहुत भूख लगने लगी है। आओ। 1 मिनट रुको। तैयार हो जोसे? बहुत बढ़िया, ये काम कर रहा है। अब मैं पहले जैसा हो जाऊंगा। अरे नहीं, माफ करना जोसे। अच्छी बात यह है कि अब खाना बड़ा दिख रहा है। पर बुरी बात यह है कि अब मेरा मुंह बहुत छोटा है। अरे नहीं, मुझे नहीं लगता कि तुम्हें फिर से ठीक करने की कोई रेसिपी है। ऐसा नहीं हो सकता। मुझे हमेशा के लिए चींटी जैसा मुंह नहीं चाहिए। अरे रुको, अगर नीले वाले से तुम दानव बन गए और लाल वाले से तुम छोटे बन गए, तो क्यों ना दोनों को मिला दिया जाए? अगर इसने काम नहीं किया और मैं हमेशा के लिए गायब हो गया तो? खैर, ये पता लगाने का तो सिर्फ एक ही तरीका है। नहीं नहीं नहीं, ये मत कहना कि मैं गायब हो गया हूँ। क्या तुम्हें ये सेब चाहिए? अरे वाह, ये काम कर गया। हमने कर दिखाया जोसे। मैं वादा करता हूँ सेब, अब मैं तुम्हें कभी नहीं बदलूंगा। जैसे फल होंगे मैं वैसे खा जाऊंगा। आओ। गुड आफ्टरनून ऑपरेटर, मैं अपनी कैंडी बनाने की मशीन की जानकारी के लिए कॉल कर रहा हूँ। ये उन्होंने कहा कि वो आ गई है। बहुत बढ़िया जोसे, शायद वो दरवाजे पर ही हो। वो आ गई, मेरी कैंडी बनाने की मशीन आ गई। मैंने इसके लिए कितना इंतजार किया। जोसे, तुम्हारी ये मशीन काम कैसे करती है? ये बहुत आसान है। इसके एक तरफ फल डालो और दूसरी तरफ से कैंडी निकलती है। मजेदार है ना? अरे वाह, एक कैंडी बनाने वाली मशीन। हमें इसके निर्देश पढ़ने चाहिए। उसमें तो बहुत समय लगेगा। निर्देशों की किताब तो बहुत बड़ी है। हमें बस फल रखने हैं और बटन को दबाना है। यकीन नहीं होता, मैं हमेशा से यही मशीन चाहता था। अब क्या हुआ जोसे? अब हम और बनाएंगे। तीन मेरे लिए, एक तुम्हारे लिए, 5 मेरे लिए, 2 तुम्हारे लिए। देखो, यहाँ और भी बटन्स हैं। ये क्या करते होंगे? हमें निर्देश पढ़ लेने चाहिए। नहीं, ये जरूरी नहीं है। मैं बहुत सारे फल रख दूंगा और सारे बटन्स दबा दूंगा। फिर हम कैंडी वाली पार्टी करेंगे।
मैंने चेतावनी दी थी। हमें निर्देश पढ़ लेने चाहिए थे। प्लीज कैंडी बनाने की मशीन फिर से चल जाओ। इसे मुझ पर छोड़ दो। देखो, इस लाल बटन के बारे में क्या ख्याल है? जोसे, लाल बटन सिर्फ इमरजेंसी के लिए ही बनाए जाते हैं। पर ये एक इमरजेंसी ही है। मुझे और कैंडी चाहिए। मुझे हमेशा से सिर्फ यही चाहिए थी। जोसे, और मेरा क्या? मुझे भी चाहिए थी। उप्स, मुझे माफ कर दो। इसका मतलब हमें और कैंडी बनानी पड़ेगी। Жозе, чем это ты занимаешься? Наконец-то Новый год. Я хочу встретить Деда Мороза и угостить его этим печеньем. Ам. Но каждый год у тебя не получается его встретить. На этот раз все получится. Видишь, у меня есть печенье. От него Дед Мороз не откажется. Ам. Откуда ты это знаешь? Я прочитал это в книге рецептов. Это же любимое печенье Деда Мороза. Ням! Оно очень вкусное. Хочешь помочь мне с планом? И главное, Дед Мороз придет сюда голодным. Когда он увидит, что печенье ему улыбается... Оп! Он не устоит. Он возьмет печенье, к нему привязана веревка, открывающая шкаф. От этого упадут домино. Они запустят катапульту с луком. Он полетит и собьет Щелкунчика, а тот отобьет мяч. Он подлетит к елке, растрясет ее, от этого зазвенит колокольчик. Он разбудит петуха, и я... проснусь. Здорово, правда? Думаешь, это сработает? Все получится. Я планировал это целый год. Дед Мороз? Это ты? Что здесь делает пасхальный кролик, портя мне Новый год? Обжора! Ты не станешь есть печенье Деда Мороза! Жозе, Оби, не ссорьтесь в праздник. Что, праздник? Он хочет украсть и съесть печенье Деда Мороза! Тебе от меня не убежать! Если продолжите драться, в этом году Дед Мороз к вам не придет. Хо-хо-хо!
С Новым годом! Ух ты, сработало! Дед Мороз! Дед Мороз! Ух ты! У Оби шоколадная фабрика, а у меня морковь. С Новым годом! Эй, Жозе, чем это ты занимаешься? Я нашел книгу по увеличению размера еды. Круто, да? Это здорово. Мне интересно. Покажешь? Разумеется. Мне нужно капнуть это на яблоко. И... Круто! Получилось! Теперь у меня есть яблоко-арбуз. Невероятно. По-твоему, вкус такой же? Есть один способ узнать. Очень вкусно. После целого яблока мне хочется пить. Пожалуй, выпью воды. Постой, Жозе, это не вода, это... Что это? Жозе, ты стал великаном. Здорово! Я об этом мечтал. Теперь я буду есть фрукты для взрослых. А где же мой арбуз? Вот же он. О нет, теперь мой арбуз размером с оливку. Я не смогу даже попробовать. Не хочу быть великаном. Где-то здесь должен быть рецепт по уменьшению предметов. Вот он. Поторопись. Став великаном, я жутко проголодался. Минуту. Готово, Жозе. Вот так. Это работает. Я становлюсь нормальным. О-о, прости, Жозе. Но плюс в том, что еда выглядит огромной. Но минус в том, что теперь мои зубы маловаты. Ой, вряд ли есть рецепт возвращения в нормальный размер. О нет, я не хочу иметь крохотный рот, как у муравья. Подожди. Если от синего становишься великаном, а от красного малышом, то почему бы не смешать их? А если не выйдет? Что, если я исчезну? Есть лишь один способ узнать. Ой-ой-ой, только не говори мне, что я исчез. Может, хочешь яблоко? Ура! Сработало! Получилось, Жозе. Я обещаю, что не буду тебя менять. Я люблю вас такими, какие вы есть. Ам?
Добрый день, госпожа оператор. Я звоню узнать по поводу своего аппарата для сладостей. Ура! Она сказала, что его доставили. Круто, Жозе. Должно быть, он уже стоит у дверей. Он здесь! Наконец-то мой аппарат для сладостей у меня. Я так долго его ждал. Жозе, как этот аппарат работает? Все очень просто. Кладешь фрукт с одной стороны, сладости выходят с другой. Круто, да? Ух ты, он производит сладости. Прочтем инструкцию. Это слишком долго. Эта инструкция большая. Нужно лишь положить фрукт и нажать на кнопку. Глазам не верю. Этот аппарат прямо то, что мне нужно. Ау. Что дальше, Жозе? Теперь сделаем больше. Три для меня, одна тебе. 5 для меня, 2 для тебя. Смотри, здесь есть еще кнопки. Интересно, для чего они? Лучше прочесть инструкцию. Нет, это лишнее. Я положу много фруктов, нажму на все кнопки сразу, и будет у нас вечеринка со сладостями. Я говорил. Надо было прочесть инструкцию. Прошу, аппарат для сладостей, заработай опять. Я все решу. Смотри, что за красная кнопка? Жозе, красные кнопки всегда для экстренных случаев. Это экстренный случай. Хочу еще сладостей. Ура! Это то, чего я хотел. Жозе, а я? Я тоже хотел. Ой, извини. Значит, теперь нам придется приготовить еще больше сладостей.